गैरत हुजे तुझी वाह दौड़ करी हुन तो सुकून क्यों तो बादशाह जी कह जाने सुभाणे रानी बनदी पांचो कसो वतनो मारे चवण लॻिया था उमर नथो सुञाणे माण्हुनि खे उन्हनि जी लज आहियां उन्हनि जी धीउ आहियां धारियाणी न आहियां उन्हनि माण्हुनि हिकिड़ी साइट मूंखे न विसारी छो जे करे धारियाणी मुल्क में धाणो लॻी को धारियाणी धीउ खजी उनजो तफ़ातो घटि हूंदो आहे पर मुंहिंजे माण्हुनि जो हाल उनजे कले जा चाक थी विया कहिड़ो हाल माण्हुनि जो चवण लॻी अधा उमिरि जेकर हुयसि दारी उमिरि दा जेकर हुयसि दारी उमिरि दा माण्हुनि कॾे विसारी जेकर हुयसि दारी जेकर हुयसि दारी उमिरि दा जेकर हुयसि दारी उमिरि दा माण्हुनि कॾे विसारी जेकर हुयसि दारी धारियाणी धीअ न हुजे पोइ वादोड़ कीअं न कई चवण लॻी अथा उमिरि असां माण्हुनि जी लज खे मथे ज़ुल्म करे वेठो आहियूं पर मुंहिंजो हाल उन्हनि माण्हुनि खां सवाइ मुंहिंजो जीअण जंजाल जेर तोखे पाया थो ॾियां उहो कहिड़ो संत महन सूअ सूरत जो तो सुणायो सूमरी की दिन देखे तमाशा पवित्रल हेरकारे था पवित्रल हेरकारे सोना चांदी रूपा बखल रेशम शोल थी पाई चवण लॻी था उमिरि हवेलियूं हार हीरा हवाले हाथ न्याणी जी हवेलियूं असांजे लाइ उहो पखो चङो उहो सोरियूं सुठियूं उहो जेवर चङा हवेलियूं हार हीरा हवाले हाथ न्याणी जी जवाहर लाल
हर इंसान मौत के वक्तों के विच नजर होंदी आ विच वर्ण जो मुंह क्यों वचन वेड़ी जिन सा वेही विच में हर उम्मीद उम्र में ठीक सवार उम्र में ठीक सवार वर्ग मचार पांगीरा उम्र में ठीक सवार उम्र में ठीक सवार उम्र में ठीक सवार आशिक चमन लगू अब अजना गूड़े हंस चले आमद वया उठी उकरी व्याज सही पर हाल केड़ी अर्ज की खड़ी मान खड़ी मान खड़ी मान खड़ी मान कितना मलमल दुआ चली मेरी चली बना है चोली मेरी साबुन तुला में कितना मलमल दुआ सीने दे विच दागरा जुदा जिन क्या पीवे रोवा रोवा दौड़ दौड़ के मैं पाटन जावा दौड़ दौड़ के मैं पाटन जावा में जरा जन बेड़ी खेलिया दौड़ दौड़ के मैं पाटन जावा राजन बेड़ी खेली हाथ बोरा करिया तोड़ा सब हाथ नाही मेरी तेरी बस चली गया मेरी परी खाली है मेला अहीर झूठन पर सदियानी रंग पूजी रावू
रांझन तख्त हज़ारे जो बादशाह रात सुते ख्वाब में हीर ॾिठी सुबुह जो होश वियो हर कंहिंखे पुछंदो वधीक के ॾिठी कंहिं बि निकितो त मूं ॾिठी इन जो खाइण पीअण निंड हराम हर कंहिंखां पियो पुछंदो वधी के ॾींहं गुज़रिया को जोगियुनि जो संग मटियो उन्हनि सन्यासियुनि जे टोले खे ॾिसी अची बादशाह पुछण लॻो ऐं जोगीरा अवीदेस परदेस जंगल भर में ॻोठनि बाराड़ी में रुलण वारा अवां को ॾिठी न हुजे त को ॿुधी कहिड़े मुल्क जी राह जोगी चयो साईं असीं ॾिठी या ॿुधी त कोन आहे पर जे असांजो चवणु ॿुधे त ॾिसंदो ज़रूर राजन जो भला कीअं साईं ॾिसणु ॾुखी ॻाल्हि आहे कहिड़ी बादशाही छॾणी पवंदी तख़्त फिटो करणो पवंदो ताज किराइणो पवंदो सची सिक हीर मिलणी हुजे त गेरू कपिड़ा पाइणा पवंदा मुरलियूं सिखणियूं पवंदियूं दर दर पिनणो पवंदो माण्हू चवंदा आहिनि त पुछणा न मुंझणा आख़िर किथे न किथे असां सां गॾु हलंदे पोइ रुलंदा घुमंदा पिनंदा किथे न किथे ॾस पइजी वेंदो इश्क जो बीमार रांझन जोगियुनि सां गॾु मुरलियूं सिखण लॻो मुरलियूं सिखी फारिग थियो तख़्त फिटो कयो राज रुलाए जोगियाणो वेस पाए हलियो बीन वॼाईंदो काईंदा काईंदा रावी नदी जे कप ते पुछियाईं त कहिड़ो शहर माण्हू चयो त रंगपुर कहिड़ो बादशाह माण्हू जो नालो चूचक पर संदसि न्याणी हीर वॾी काबिल थी जी नालो ॿुधी जर जागी पियो ॻोल्हा कई महल जी आयो महल मांदा महल जो दर बंदो रात पइजी वई आशिक दीन खणी वेही वॼण लॻो हीर पेस की बीमार मसे मसे निंड आयल बीन जो सुर ॿुधी सुजाग थी ॿुधण लॻी ॿुधाई त बीन उहो इश्क वारा सुर जो कले जो विंझा छॾी यकदम रड़ कई ओ बानी ओ बानी तू ॾिस ॿार जोगी आया के ॾिसंदा जोगी आया के ॾिसंदा ॾिस सामी आया के ॾिसंदा जेकी मुरलियुनि तुंहिंजो कलेजा विंझी छॾिया लथी बानी ॾिसे हैरान थी अची चवण लॻी को परदेसी जोगी आहियां हीर चवण लॻी बानी हिननि जोगियुनि खे आखाज पर मुरलियूं बंदि करण खां मरी वेंदसि बानी आखा जो थार खणी आई आछाई हिन बादशाह के आखा जो कड़ो कंदर हायो ठेलो किरी पियो मोटी आई चवण लगी हुन आखा किराए छॾियो हीर चवण लगी बानी इनके हीरा लाल जवाहर गोहर पद्मन जा माल थार भरे आछिया पर मुरली बंद करे आऊं मरी वेंदी बानी हीर जो थार भरे लथी अची चवण लगी जोगी मुझी साईं जी निंड थी फिटी हे हीरा ऐं लाखे जी कीमत वारा थार भरियल वठो बीरू बंद कयो
हिनन के करो कद हयो ठेलो हीरा किरिया वार राजन चिवानी तू छोपी धक्का खणी उन्हीं के मोकल जे दीदा जा बुखाया लाई अची चवण लगी हो जोगी तुझी इश्क जा बीमार तुझे जलवो पसण आया है हैरान थी केड़ा जोगी अदा किस्सा थी इश्क वारा पर हीर माना रब जी खलकल जन्नत यो बानी विच में भी धक्का जले विचा पई वारी यो शैतान ओ राजन जी को तख्त फिटो क्यों हीर जी सिक में हलियो सच्चो आशिक रब जो वली उनके खाइण पीअण निंड हराम हूंदी आ हिकड़ी तमा हूंदी आ त मूंखे उहो हीर मिले हीर नथी सच्चा आशिक हूंदा जॾहिं पंहिंजो सर कुर्बान कंदा तॾहिं हीर उन्ही जे कदमे में सामे ईंदी आ लथी हेठ चवण लगी जोगी आदि अदरा की कहियूं भीयूं जोगी चवण लॻो त हीर न ॿुधो आधी रात कोई दुनिया वाली आधी रात कोई दुनिया वाली जब ख्वाबों में खो जाती है ऐसे में मोहब्बत हे जोगी किसा पड़ी मौसमें आज रात को ये दुनिया वाले किसा पड़ी सुनी भरी उठी अदरात जो कटी पर हो जाते हैं ऐसे में मोहब्बत के रोगी यादों के चिराग जलाते यादों की चिराग जलाती है यादों की चिराग जलाती है हर इंसान रब जे मिलण जी उनजी कुर्ब हासिल करण हली पियो सारी उम्र नेकियूं करे पर हिकड़ी दो में जलियो वञे उनखे रब जो दीदार नसीब न थिए ऐं सारी उम्र ईअं रुलियो पर अहिड़ो को हिकिड़ो कमु करे वियो जे अची वियो करते हैं मोहब्बत सभी मगर हर दिल को सिला कब मिलता है हर दिल कामयाब न थींदो आहे पर हिकड़ी ॻाल्हि जॾहिं ॾोहारी इंसान मैशर में अची पहुचंदो रब चवंदो आहे मुंहिंजा बाना अलस्ती ॾींहं वारो कौल यादि कर जॾहिं मूं चयो अलस्तु का बि रब्बिकुम तो वर्दी है कालू भला पोइ मोकिलियो तोखे जग में तो विसरी वियो मैं राजा ही था तू हीरन थी हम अपना प्यार निभा न सकी यूं प्यार की ख्वाब बहुत देखी ताबीर मगर तुम पा न सकी पोत वञी बुरी में
हाण जेकी उतां डो जो घंटवा खणी आयो आई ओ ॾिसी अहिड़ी टीकावड़ जी जहनम जी हेठियों पासो वैल में हणी छॾियां पर हाण हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजा नाव खोड़ ऐं रज़ा होस तोखे रिज़्क़ अता कयो ऐं करीम होस ते कर्म किया ऐं लतीफ़ बणजी तोखे लुत्फ़ अता किया आखिर खोड़ किस्म पर हिकिड़ो नालो सत्तार सत्तार चई 70 ढकण वारे खे 70 माना उगाड़ न थिए दुनिया में तू अच्छो बग बनी वॾो साफ़ो वॾी चङो जुबो पाए वॾी तस्बीह गले हणी माण्हुनि जे विच में नमाज़ूं पढ़े उन्ही जूं लॼूं ते तके हाण इन ॾोह में तोखे जलियो वञी ऐं जेकॾहिं कल्ह पंहिंजी हेड़ा ॾोह करे आयो जेको तुंहिंजा दोस्त हुआ जेको भाउ खां वधीक तोखे कुर्ब ॾींदा हुआ पंहिंजे घर में पंहिंजी नियाणियुनि सां गॾु विहाराईंदा हुआ उन्ही जे घर में तो अखियूं हयूं जेकॾहिं ऐब खोलिया त मुंहिंजो नां सत्तार लॾिजे ऐं तोखे कीअं उघाड़ो करियां रब पियो चए बाने खे छा पर्दा जो हटा दूं चेहरे से तुझे लोग कहेंगे हर जाई लाखे इंसान दुनिया वारा जेको इन जाइ ते गॾु आई वो सब समझदा ही त मुल्हू हो असांखे तकरीरूं ॿुधाईंदो अहिड़ो तो जो ऐब खोलिया पर्दा जो हटा दूं चेहरे से तुझे लोग कहेंगे हर जाई मजबूर हूं मैं रब मजबूर है मजबूर हूं मैं अपने हाथों मंजूर नहीं की रुसवाई हाण छा करियां हाँ तोखे इनजी सजा पर नालो मुझो कायम रहो सत्तार माण्हुनि खे कल न पहुंची तूं कहिड़ो ॾोह सोचा है कि अपने होठों पर मैं चुपकी महर लगाऊंगा सोचा है कि अपने होठों पर मैं चुपकी महर लगाऊंगा मैं तेरी सूरजती यादों से इस दिल को बहला लूंगा मैं तेरी सूरजती यादों से इंसान मथे केड़ा कर्म दुनिया में तैब न खुलिया पर क़यामत में ढकण वारो उन्हीं जी इश्क जा बीमार एड़ा लाखे राजा इन दुनिया मथे आशिक थी गुजरिया हीर उन्हीं जी सिक में पाण हेठ लेण आई राजन की चवण लगी राजन मुझे मथे की पर्दा आई जेकॾहिं हीअं मिलंदी सुभाणे रुसवाई हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद कुबा में नमाज पढ़ी 16 ॾींहं क़याम हो हुज़ूर के दिल में हिकिड़ो सदमो हो मुझे अबी इब्राहिम जो काबो हरम मूंखे हुकुम न जो हुन बैतुल्लाह ॾियां सिजदो करियां हुकुम हो मस्जिदुल नबी वो बैतुल मुक़द्दस ॾांहुं हू त नबियनि जो काबो हो पर रब जो घर हुज़ूर जे दिल में इहो सदमो त कॾहिं हुकुम थिए हज़ारे साहबी पोइ ते नमाज़ी पहिरीं तकबीर आई क़याम कयो पहिरीं रकात हुज़ूर जे दिल जो ख़्याल रब खां सेन न थियो वही न थी नमाज जे विच में हुकुम मिलियो ऐं मुंहिंजा हबीब
वार वार तो जो आसमान दे ॾिसण हाणे मूंखां नथो सही जी अॼु खां वठी तो जो काबो हरम आहे हुजूर जो मोह मस्जिद अल-अक़सा ॾियां जी हुक्म ॾियो थी विच नमाज़ में फिरी पिया हाल कहिड़ो थियो असां बि हैरान लती साईं तो चए चथो मीए मंगणे पाण में की जा ॻाल्हि ॿुधी मीए ए मंगणे पाण में कई जेकी ॻाल्हि ॿुधी ही असां बि वीर पिया विमास में अकल वईस उजी हाणे पाण केॾा वञूं सौ सोरठिया सोजो ताइन सुधी हिक बीज ते ॿुधी भई ख़बर हुई खेगार की पर डो उ सच्चा आशिक़ हुजूर जी फरियाद ही डो फिरी पिया सलाम वारी ते ॾिठो चईंदी अवां खे जन्नत अता थई अशरत मुबशरा बशारत जन्नत ॾिठी पर जेकॾहिं उन ई ॾींहुं सभिनी जे विच में हिननि जे लाइ जन्नत अचे इहो बि ॻाल्हि चङी न हुई हीर चवण लॻी हेर हली वञो हुन बाग में वियो सुबुह थींदे पाणी घुराईंदुसि राजन पंहिंजा साथियुनि जो टोलो खणी आयो हुन बाग में वेठा तूं दुखाए सुबुह थियो सुजाग थी रही हीर धाम घड़ियूं कुकरा करण लगी साहेड़ियूं डोड़ी आई अमा छा थियो ते मूंखे नाग ॾस हणी वियो कहिड़ो नाग कीअं डंग हयो चवण लॻो त कारी हर नाग हो कहिड़ो हाणे हुनजी दीदार जी बुख आयल आहियां जेको जान हाणे मुंहिंजा वेहल आहे इहो आशिक़नि जे इंतज़ार में उन जन्नत में जेकी हूर लती साईं तो फरमाए जोगियाणियूं पुछनि जे कॾहिं ईंदा कापड़ी इज़राइल पियो चए मूं गंढी ते छॾिया हुआ तंदू मंझि तुंबन अॼु सुबुह अचणो हल न संदी हुकुम में हाणे हेड़ी मिलंदा पर इहो इंतज़ार जूं घड़ियूं उन्हनि खां सहन न थियनि साहेड़ियूं चवण लॻियूं मां असीं झट पिया वैद घुरायूं अची चयो अमां खे ऐं महाराणी तुंहिंजी धीउ मरे पई नांग ॾसाणी वियो मां पुछण लॻी अॼु हीर छा थियो अमां आऊं त मरां पई मूंखे वेह विकोड़े वेठा जाड़ हणण वारा को जूना जोगी घुरण खां मरी वेंदुसि वेह लागी अची महाराणी चूचक बादशाह खे चवण लॻी साईं पंहिंजी धीउ हिकिड़ी मरे पई चूचक डोड़ी आयो ॾिसे त तड़फला अमां हुकुम करियां अहिड़ा जोगी नाग जो खाधो मोल माण्हू जीरो कई हुकुम थियो के जोगी आया जीअं जीअं जाड़ू हणनि थी वधक वेह में जा आख़िर मुल्ह खे घुरायो त समझ नथी पए वेह नथो लहे चवण लॻी थी इश्क जा वेह आया संग थियल उन खेड़े सां झट निकाह करियो जंहिं जा छना ॾिया विया तयारियूं थियो हीर पुछण लॻी ही छा चवां शादी कहिड़ी कंहिंजी अमा तो जी